रिकॉर्डिंग बाय माही रिकॉर्डिंग स्टूडियो। भइल शुरुआत चंदा कर 100 काठा होई धूमधाम से करल जाई साटा रे अलोकवा रे अजितवा सुनिलवा चल सन रे। भइल शुरुआत चंदा कर 100 काठा होई धूमधाम से करल जाई साटा। चल समूर्ति लियावल जाई पंडित जी के बोलावल जाई पूजा करवावल जाई पंडित जी के बोलावल जाई पूजा करवावल जाई। काहे भौजी कय गो रुपया चंदा काट दी बताई तो चाची बाबा कय गो। पता करो सो कहाँ मूर्ति बनल बा दिलवा में सबके श्रद्धा जागल बा दिलवा में सबके श्रद्धा जागल बा। पता करो सो कहाँ मूर्ति बनल बा दिलवा में सबके श्रद्धा जागल बा। मूर्ति लिया के सजावल जाई पंडित जी के बुलावल जाई पूजा करवावल जाई पंडित जी के बुलावल जाई पूजा करवावल जाई। तब नंदू जाके ठेला तो चलिए जाई मूर्ति लियावे खातिर और ना तो आलोक का तो ठेला बढ़ले बा जाई। अखिलेश से मनी जाके मूर्ति ले आई है मनमोही मंजित के गाना बजई है मनमोही मंजित के गाना बजई है। मनी सुनील जाके मूर्ति ले आई है मनमोही मंजित के गाना बजई है। डीजे पर कमर हिलावल जाई पंडित जी के बोलावल जाई पूजा करवावल जाई पंडित जी के बोलावल जाई पूजा करवावल जाई। भइल शुरुआत चंदा कर 100 काठा होई धूमधाम से करल जाई साटा। भइल शुरुआत चंदा कर 100 काठा होई धूमधाम से करल जाई साटा। चलो समूर्ति लियावल जाई पंडित जी के बोलावल जाई पूजा करवावल जाई पंडित जी के बोलावल जाई पूजा करवावल जाई। माही डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो जमनिया जगदीश।